गोवन वार्ता लाइव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. जुन्या बोरी पुलाचा एक मोठा भाग पुन्हा एकदा पाण्यात कोसळला. या पुलाखालून मच्छीमार आणि बार्जची वाहतूक होत असते. 2017 पासून स्थानिक पंचायत हा पूल हटवण्याच्या मागणीचा पाठपुरावा करत आहे, पण सरकार काही ऐकत नाही. किमान ही घटना आता संकेत समजून आता तरी हा धोकादायक पूल हटवा, अशी मागणी बोरीचे माजी सरपंच सुनील सावकर यांनी केली आहे. बोरी वो पाईपलाईन जो पूल असा ते पुलात एकूण असा काल सांचो जवळजवळ 4:30-5 या दरम्यान एक पुलाचो व्हडलो स्पॅन सकल पडलो आणि 2 वर्ष पहिली होतो ओल्ड जो ब्रिज असा बोरिंग ब्रिज ताजो स्पॅन पडलो. त्यांनाच्यान आम्ही सातत्यान डिपार्टमेंटाकडे पाठपुरावा करीत असा की हो पूल जो यूज ना पायपांचो तो तुम्ही काढून व्हरचो आणि तो ओल्ड ब्रिजी तुम्ही काढून व्हरचो म्हणून. कित्याक काय म्हणल्यार हांगच्यान सकल्यान बार्जी वता, आमचे गांवचे लोक हांगा नुस्ती धरता, वडी बी घेवन वता. मदीं हांगा रेंव काडपाक काम चालू आशिल्लें, पूण सद्याक रेंव बंद आसा. मोठी दुर्घटना जावची न्ही अशें म्हणून आमी डिपार्टमेंटा ते निवेदन दिल्लें पंचायती तर्फे. 2008 आमी निवेदन दीत आसा की हो पूल जवळ जवळ 1972 बांदिल्लो, कश्ट केल्लो, त्या ओपाच्यान उदक जुवारी हे करूंक आनी ते सायडी सप्लाय करपाक. पूण जेन्ना साळावलेचो ब्रीज हे जालो डॅम, तेन्नाच्यान हो पूल मागीर बंद, हे उदक वचपाचें बंद केलें आणि ताजे नंतर तो ताजे लोक बेश्टे कामगार बी पळय आसात तेवटच्यान ते वचपाक बेश्टे पांयांनी चलत वचपाक यूज करताले. ताजे नंतर आनी ताका निवेदन दिलें, 17 आमी निवेदन दीत आसा पूण कांयच उपयोग जालो ना. आणि काल सांचो तो पूल एक स्पॅन कसो सुदैवान त्या वेळार कोण कोण नाशिल्ले, म्हणजे बार्जी वचनाशिल्ली आणि कोण आमचे मच्छीमार बांधव कोण नाशिल्ले. आता आमची सरकाराकडे इतलीच विनंती आसा की बाकीचो जो स्पॅन उरल्या आणि बाकीचो जो पार्ट उरला तो परत कोसळचे पयली ताबडतोब सरकारान तो काढून व्हरचो, डिसमेंटल करून व्हरचो. तसोच ओल्ड ब्रिज जो आसा तोही लास्ट इयर 2 वर्ष पहिली एक स्पॅन कोसळिल्लो तोही डिसमेंटल करून व्हरचो, दुर्घटना जावची पयली आणि आणि वाट पळोवची न्ही अशी आमची सरकाराक विनंती आसा. आणि जे आता पडलं ते स्पॅन, स्पॅन जे पडलं ते फाल्यां सकाळी बार्जी वतना किंवा आमच्या हांक डेंजरसच, ते पोंदे जे किती पडलं तेही काढून व्हरपाक तिने वताना.